देखव, मस्त बढ़िया सुघर हवा चलत हे। मस्त हवा तो साहब मन एंजॉय। छोटे बाबू ह वो वाले ना, बड़े घर में अपन बाबू के साथ। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। मैं हरव मीता, वो अपन चैनल सीजी ब्लॉगर मीता में आप जम्मो संगी संगवारी मन के बहुत बहुत स्वागत करत हव। त संगवारी हो, बाहर म देख सकत हव, मस्त झिमिर झिमिर सुघर पानी गिरत हे संगवारी हो। आप मन डहर कितना पानी गिरत हे, कमेंट करके जरूर बताहू। अउ आप मन मोर वीडियो ला कौन से गांव से, कौन से जिला से, कौन से शहर से देखथव संगवारी हो, कमेंट करके जरूर बताहू। अउ रात भर से भारी पानी गिरत हे अउ बिजली ह हो गे हे गोल, बत्ती गोल हो गे हे संगवारी हो। अउ देख सकथव हमर गांव के सुंदर नजारा, मस्त बढ़िया हरियर भरियर हरियर दिखत हे संगवारी हो। त संगवारी हो, अभी घड़ी म बजत हे दिन के 10, अउ लाइट ह अभी तक आए नइ हे। रात भर लाइट गोल हे, अउ हमन ह पानी वानी कुछ भरे नइ हन, जितना पानी बचे रहिस हे ओमा नहा डरे हन। अउ मोर बड़े जो बेटा हे वो ह गे हे स्कूल, अउ मोर छोटे बाबू ह वो जो नया वाला घर हे, ओमा अपन दादा के साथ हवय संगवारी हो। अभी जावत होही, वो आधा एक आध घंटा म खेल के आ जाथे, काबर कि हमर जो गाड़ी हे ना संगवारी हो, हमन नवा गाड़ी ले हन, कार, वो ह वही वाला घर म रहिथे। अउ अनु के पापा ह यहाँ से बाइक म जाथे, ओकर बाद फिर वहाँ से कार ल पकड़ के फिर अपन ऑफिस जाथे। त छोटे बाबू ह रोज जिद करथे कि पापा मैं ह जाहूँ जाहूँ करके, त ओला बाइक म बिठारथे, फिर ओकर बाद वहाँ छोड़थे, ओकर बाद फिर ऑफिस जाथे। त मोर हस्बैंड जा चुके हे ऑफिस, लइका मन ह जा चुके हे स्कूल, अउ मैं ह अभी हव संगवारी हो एकदम खाली, काबर कि मोर जो लैपटॉप हे ओमा बिल्कुल भी चार्जिंग नहीं हे, अउ जे मोबाइल से मैं ह शूट करत हव संगवारी हो वीडियो, ओमा 10% चार्जिंग बचे हे। त आज के दिन ह कइसे गुजरही, अइसे हो गे, काबर के संगवारी हो, रात भर लाइट ह आए नहीं हे अउ पानी गिरत हे, अउ कतका बार आही लाइट ह, तेकर कोई भरोसा नहीं हे। त अइसे म संगवारी हो, अलकरहा चसकट लागत हे, अउ मोबाइल ह हाथ म रहय नहीं, त अउ काही काम सुझय नहीं संगवारी हो, आप मन तो जानतेच हव। अउ अइसे म मोबाइल ह रहिथे, त मोबाइल म कुछ काम कर या कुछ अउ करना हे, पूरा पूरा काम ह संगवारी मोर तो मोबाइल से होथे, आप मन जानथव। त काबर के वीडियो बनाना रहिथे, तभी मोबाइल से ही बनाथव, एडिट करना रहिथे, तभो करथव। अउ लैपटॉप ह भी पूरा बंद पड़े हे, काबर के चार्जिंग नहीं हे। त अइसे में भारी संगवारी हो, अलकरहा चसकट लगत हे। त आज के दिन ह अलकरहा पूरा बोर होही, अइसे लगत हे संगवारी हो। त शहर के मन ह संगवारी हो भारी सेलिब्रेट करथे, जब पानी गिरथे त भारी भजिया पकोड़ा रंग रंग के बना बना के खाथे। त हमू छत्तीसगढ़िया मन ह बना के खाथन, लेकिन जब पानी गिरथे अउ गली खोर म रेंगे ना संगवारी हो, तब गोड़ हाथ म जब चिखला लगथे ना, तब लगथे कि ये पानी के मौसम ला सेलिब्रेट करे जाए कि का करे जाए संगवारी हो। तब पूरा गांव, गली खोर, घर दुआर ह पूरा चोरो बोरो हो जाथे संगवारी हो, का गोठ ला गोठियाबे। अउ लाइट ह गोल हे, पूरा अंधियार दिखत हे, देख सकथव आप मन ह। पानी गिरतेच हे संगवारी हो। त संगवारी हो, अपनेच महतारी बोली भाखा म ब्लॉग वीडियो देखे बर अगर आप मन मोला यूट्यूब म देखत हो संगवारी हो, त सीजी ब्लॉगर मीता ला जल्दी से जल्दी सब्सक्राइब करव। अउ अगर आप मन मोर फेसबुक के पेज म आप मन मोला देखत हो, त सीजी ब्लॉगर मीता ला जल्दी से जल्दी फॉलो करव। आप मन ला संगवारी हो, इहाँ मैं ह अपनेच महतारी बोली भाखा म ब्लॉग वीडियो रोज लेके आवत रहूँ आप मन ला। अउ उम्मीद करत हव संगवारी हो, आप मन ला पसंद आत होही। अउ का कइसे सुधार करना चाहिए अपन वीडियो में, जेकर से आप मन ला अउ अच्छा लगे संगवारी हो, त कमेंट जरूर करहू, जेकर से मैं ह कुछ संगवारी हो मैं सुधार कर सकूँ। बहुत कुछ आप मन से सीखे बर मिलही, त ज़्यादा से ज़्यादा कमेंट करव संगवारी हो। त चलो, बहुत जल्दी मिलहूँ एकदम धमाकेदार ब्लॉग वीडियो लेके। अउ पूरा ब्लॉग ही में संगवारी हो, पूरा लगातार मोर साथ बने रहू, काबर कि मैं रोज दनादन एक एक करके ब्लॉग वीडियो आप मन बर लावत रहिथव। त मया दुलार अइसने बरसावत रहू संगवारी हो। उम्मीद करत हव कि आप जम्मो झन ह अइसने आशीर्वाद अउ प्यार दुलार मोर पर बरसावत रहू। त चलो, मिलहूँ बहुत जल्दी अगला ब्लॉग वीडियो में। तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़। स्वस्थ रहव, मस्त रहव, पानी बरसात के मौसम ला एंजॉय करव संगवारी हो।